सर की कौन बोला तेरे? अरे सर पिल्ला सर क्यों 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 अरे बाबा तू ही हो का? जमा दे बोला बाबा अपने बाइक बोलो। ए भौजी भौजी हो भौजी आइबो अब आइजा देखो ए बुढ़वा के हम ना बचैले रहती तो सारा मिर्गिया के ए जे मर गइल टांग ऊपर क के करत रह आयो दादा एक चमड़ा का चप्पल सुंघनी है तो मैंने उठ के अब बका सके हां देखो देखो भौजी कुछ करियो जल्ला देख ली ना क्या बोला था देख ली दुआरी पर कुकुर ऐसा बैठ के एक खवरा दे तो खाना हुआ बहुत हो जाता इतना काम करले के बाद भी क्या बोलता नहीं आप बताइए ना काम ना कर देनी हम अच्छा हम ना काम करिले हैं बहुत बताओ बड़ी चल का तो नहीं करे ना काम आयो त कइले ना कहत है कि एगो पाड़ा भैंस या डिड़िया था सऊ ना देखबू त डिड़िया तना से तलिया के लिए ना डाल दी ना बड़ी चिल्लात नहीं था आप काम ना करो आयो माई चल एंगन बोलता ना अभी ले इनके ना बचल रहती ना तो कबे को ऊपर चल गल टपक के और ने तो आइए माई करत बोला था ना का लाइफ किटनिया जल्ला देख ली एकदम बाबूजी काम ना कर दी दा गाय ना खियानी भैंस से ना खियानी का गोबर ना हाय उठानी बगर है सैंपल से रोज का रोज ना हाथ होय पड़ा सैंपल शैम्पू साबुन लिया के नहावा उतनी का बोलता के कहता दार भतार कमा था हम कमा थे अमाना ना ना तो के धरे तो तू ही ना धरतड़ा हम दर थे कोलवारी का पैसा हो महतीन हां बहुत बतिया होता अपन नहा के करिए मुंह भइल बा नहा न है ना हमन के पाड़ी हईसन पाड़ी के साबुन से मोल के हम सब बजब तो हम हेल के करे जब हम के पानिया धोई गल हम ना जानतो जाता इनहन के लाली लिपस्टिक त लगावल तनी बंद कर दा आ दूध दही पतन ध्यान दे पाड़ा पर ध्यान दो ना एकर माय दूध दे ना खइबो ना लिपस्टिक मा फोफर हो गइल तो सोचतो कि हाय ना हाय हैं तता आप ही खियाई ना हम ना खियाई लिपस्टिक ना लगे तो तू लगेबा का हां हम ही लगाए तय का खियावा है जाड़ा में हन का पता हो सर पाड़ी के तो केवल कितना ना लोग जाने ठीक हो लिपस्टिक लगाइबा हे तारा मोट ओठ लेले बार सब उन्हानी के हेंग न लिपस्टिक लगाई जाई आ नाक बाटे तोरी न थोड़ा ना हेता ता नाक लेले बार सब आ मन भल नेटा छुवता के तू चुआला का लिपस्टिक लगवाई अरे मऊ के बोला थवा जान तू पढ़ाई कैले हवा ना जला तन हम पढ़ाई कैले हम पढ़ाई कइले दिस इज गाउज तू ही ना कइले वो हां गाज माउज सर करते हूँ पागल अरे चल खाली कहत है कि कह दिया है जात है लेनब काटे हाँ अरे जाके तू रहना काटो ना ठीक है क्या सुना तो बता दिया ना दबा दे मुड़िया धाका बस समझ पढ़ाई करिया टेढ़ हो गइल बा अरे लेहाना के करिया चल पता चली कि करिया या करिया टूट जी बस मान जीव ऐसा भगवान करम कि टूट जाए तो टूट जा तो हर माई का टूट जा मशीन में चलाए के ढंग बतिया तनी लिपस्टिक लगावा लेकिन ध्यान दो ऊपर अरे आज मिर्गी भैला तो बचा लेला बच गईली है अच्छा मिर्गी भइल त बच गइल है अच्छा उलट जीव त के बचाई आ त चप्पल सुना के त बचा लेला सा हाँ तो बचा लेला तो जात है तने कियान द नहीं तो जौन आवत ना उ सारा यहाँ ना कमा के आवला आवत जा तर लेहना का बात चल काक बात के हक देबा तू औ जा म लेहना करबो लेके सुती है आवत हवा लेके सुती है हाँ तू लेके सुती है ना तार लाई का हाँ तू ना कदी खाओ तो हर अरे बूढ़ा उतार त कभी तोहर देखा तनी बूढ़ा पे हो गया त दिमाग खत्म हो गई हां बहुत बोलत है तू बड़ी बोलत है तहार जवान इतना लंबा चलत है जवानिया तोर काढ़ ले जल काढ़ ले हम आई जात है गाय खातिर लेना ले आवे
खेते में जा लिया के छाट के खियावा, हमारी बस का नहीं खे। आ जा के लिया के मार लिपस्टिक लगा के घेवर के खिया